बेटा मदन, तने काल बी खेत के सौदे को कह्यो, वो सौदो कर लियो के? अरे, तो इतनी सी बात खातर मन्ने के पूछे तू? 30 लाख रुपया ज्यादा मांगे, दे दे बिन्ने, मुंडे पर मार बिंगे। मन्ने हर हाल में वो खेत चाहिजे। अरे, बात 20-30 लाख रुपया की कोनी रे, मन्ने आगले महीने बठे एक बियर की फैक्ट्री घालणी है, समझ गयो के तू? वो मांगे नी, बित्ता पीसा दे बिने आगले ने यार, बात खत्म कर। मन्ने वो खेत मेरे नाम चाहिजे, ठीक है तो? हाँ, ठीक है। ले, आं पीसा के करां? अठे रख दे बापड़ो, कोई जरूरतमंद गरीब आसी, वो ले ली। बेटा श्याम है। हाँ पापा। अरे बम्बई सूं एक बहुत बड़ी हीरोइन को रिश्तो आयो है। अच्छा। तो बींगे घर आळा ने के जवाब दूं मैं? पापा, के बताऊं, बा उर्फी जावेद धोखो दे बाद में ई बम्बई तो मेरो मन सो फाट गयो। कोई और जगह देखो नी, कोई बड़ो शहर है, जे कोई राणासर, जैतासर, मेरासर, बरजंगसर, कोई बढ़िया जगह देखो। अपणे रिश्ते में के कमी है पापा? पिसा अपणे कन घणा ही है, करोड़पति आदमी है, कोई बढ़िया जगह देखो। ठीक है, ले बेटा, पाणी पी ले। अरे निकमी औलाद, के बण्यो है आज तू सपने में? बापू, आज सपने में बड़ो बिजनेसमैन बणेड़ो। हीरोइना का रिश्ता आवा और नाश्ता में काजू और पिस्ता आवा। रे समटोणी में सूत आवे, बियूं पहली मेरा पग में जूत आवे। खड़्यो जा। अरे बापू, कम से कम नींद में तो बीन बणन द्यो। बेटा, आज को टेम है हाथ के हुनर को। तू कोई काम सीख ले, बी भानी कने उठ जा, वो लकड़ी को काम सिखा देसी। ये बापू, ठीक है, जाऊं मैं, बी भानी कन जाऊं। हाँ, जा। अरे हाँ श्यामा, कियां आयो? अरे क्यां को आणो भानी, बापू के जा भानी कन उठ जा और लकड़ी रो काम सीख ले। अब बता, लकड़ी को मिस्त्री गांव में तो का तो तू है और का वो खात्यां रो भोंरू है। अरे भोंरो किंगो मिस्त्री है यार, बींगा लगाएड़ा कुआड़िया का कुंटा को जड़ीजे, मिस्त्री भानी है, बुर्ज खलीफा तो जाणे ही है, बींगा कुआड़िया आपणा चढ़ाएड़ा है। वाह यार भानी, जो तो तू तकड़ो कारीगर है यार। अब हाथा जोड़ी बात है, वो काम मने सिखा दे यार। देख श्यामा, आज मैं इत्तो बड़ो मिस्त्री हूँ नी, तो मतलब मेरो भी फर्ज बणे कि गांव में एक दो मेरा चेला तैयार करूं। और एक काम की बात सुणे। हाँ। मालडो काम है ने, हाँ। इयां ही कोनी सीखीजे। तो? बढ़िया अभ्यास और लगन हूँ सीखीजे। हाँ। मेरे में लगन ही। हाँ। बी लगन हूँ ई तो मैं दुबई जाके बुर्ज खलीफा के कुआड़ लगाण वालो मिस्त्री बण्यो। हाँ। नहीं, एक बात बताऊं के तने, दुबई के मां लूलिया फूलिया ने तो अड़न ही कोनी दिया, के बात करे यार तू? अरे यार भानी, अब बात सही है। एक काम कर, बस मैं तने देखसूं, तू करसी नी, जी मैं करसूं। अब काम चालू कर आपणे। ठीक है, तो इन छोड़ तू, तने बढ़िया काम मैं बतासूं। चलो। बढ़िया काम सिखासूं, पहलो दिन है। ठीक, ठीक। देख श्यामा, मैं कोई भी काम करूँ तो बिन ध्यान देखी समझी। बस, ठीक है। पक्की बात, पक्की बात। अब जियां देख, ओ बुरादो पड़ी वे। हाँ। ओ इयां ही पड़ी वे। हाँ। कोई काम कोनी है, कोई लेण कोनी लाग रियो। हाँ। तो इन आपां के करां, बाळ द्यां। इयां के? हाँ। बाळ दो। ठीक है। आओ। यार, भानी तो तूड़ो बाळर गयो रोटी खाण ने। अब आपां के करां, आपां के बाळां? कोई अणसीजती चीज कोई नी। हैं? ले, ए लकड़ियां पड़ी है नी, ई जे वे नी, तो अन बाळ द्यां, भानी आते राजी हुसी। तो वाह बेटा, बिना बताए काम कर दियो तू तो। आ लकड़ियां के तूड़ी लगा द्यां। और के करां यार, लकड़ा तो बाळ दिया, अन और बाळ द्यांगे। श्यामला। हाँ भानी। तो बारे लकड़ा बळे, बे कुण बाळ्या रे? कुण के, मैं बाळ्या। और? अरे क्यों, तू कह्यो नी के देख, गौर हूँ देखी, मैं करूँ नी, जियां जियां तू करी। अब जियां तू तूड़ो बाळ्यो, तेरे जाए बाद में 29 लकड़ा मैं बाळ दिया। कोई गलती होगी है? गलती कोनी वी। किड्डो बड़ो नुकसान करियो, तने ठा है के? हैं? हैं? हरामखोर, सीखण आयो काम, मेरो नुकसान करण आयो के तू? अरे! हरामखोर, भागड़ू, नजर ना आ जाए मने। हेलो मगना, अरे वो तेरो काको चालतो रह्यो, खबर मिली, दाग कर दियो घरे। मूं सणा में ना ले जाया, मेरी बात सुण, मेरे लकड़ा बळण लाग रहे हैं यार, तो अठे ही लांपो लगा दियो यार। देख, देख, साचा आदमी कोई कदर कोनी। वो भाने सारे दिन तो काम कर्यो कारखाना में, तो मजदूरी तो दी कोनी, गदीड़ मार कूट काढ दियो। साचा आदमी कोई कदर कोनी रे। अरे इंद्राज। हाँ श्याम बा। इने आ। किन्ने जाए हो? अरे श्याम भाया, मेडिकल जा रहा हूँ बिज्जू आले, बुखार चढ़े, अत्तीक सी दवाइयां का 2000 रुपया ले लिया। अब सारो क्योंकर आसी, ठा कोनी। हैं? इत्ती सी दवाइयां का 2000 रुपया ले लिया? ले, आपां झूठी लकड़ियां में रामायण करां। अरे असली मजूरी तो आ दवाइयां में। जे वे नी श्यामला, तो लकड़ी आरो तो छोड़, बापू कह वो करसी। आपां सीखस्यां मेडिकल आरो काम, चोखी मजूरी और इज्जत की इज्जत, लोग से बैदजी बैदजी कर बुलासी। जे वे नी, तो भी बिज्जू बैद कन चालां और बिंगा पग पकड़ ल्यां कि बिज्जू मने काम सिखा दे। बस, अब तो बैद बण रहना है। चाल, बिज्जू बैद कन चालस्यां। बिजूड़ा, आजकल धंधो बहुत माड़ो चालण लाग गयो रे। तपती इत्ती पड़े के लोग बीमार तो पड़े, पर आपणे कने आणे की हिम्मत ही कोनी करे। ए हिसाब हूं तो लागे के दवाइयां की होम डिलीवरी चालू करनी पड़ती लागे। कोई आ जावे जद तो ठीक है, नहीं तो बिजूड़ा शाम का दवाई लेण वालो आपणो टाइम हो जासी। अरे राम राम बैद जी। राम राम, आ बैठ, चेक करूं। ले चेक करां। अरे पेट देखता तो इयां लागे डिलीवरी तेरे अबे ही होसी। अरे किसी डिलीवरी बैद जी, मैं थारे कनो मेडिकल रो काम सीखण आयो हूँ। थे मेरा गुरु बण जो, मने चेलो बणा ल्यो और मने काम सिखा द्यो। अरे किसो काम सिखा द्यूं? अरे काम तो मने आपने ही कोनी आवे। मैं किसो तने एमबीबीएस बणा द्यूं यार। अरे मैं तो आप ही हरियोड़ी लाल तोड़ी टिकड़ी करके टाइम पास करूं यार। क्यों गोचो करे मेरे? बैद जी, मैं के कहूं, थने आवे नी, बितो बितो सिखा द्यो। बाकी मैं करतो करतो आप ही सीख जूं। हाँ, ठीक है, कोई पेशेंट आ जाण दे। हाँ जी। शांति में बैठो रह। अरे बैद जी, खड़े हो, खड़े हो, अरे। खड़े हो। अरे बैद जी, लारे सी थने मजूरी करा के गयो, ताप चढ़ी जदे। अब वो पेट में केड़ा के पड़्यो, क्यों है? अरे बैद जी, बहुत कोजो पेट दुखे, देखो निकाली। अरे रात खायो की हो, क्यों दुखण लाग्यो पेट है? अरे डॉक्टर साहब, पूछो ही ना, रात एक ब्यावड़ा में गयो, बठे एक मशीन लाग री कढ़ी की, ताती ताती कढ़ी आण लाग री, बीमें बोळा सा रोट चूर कर खा लिया। बींगे बाद में हालत खराब हो री है, कितो ही जोर मार लियो, की कोनी हो। अरे वाह रे वाह, बा कोई कढ़ी की मशीन कोनी, बा कॉफी मशीन ही। कॉफी में तू रोट चूर चूर के खा गयो, पेट तो दुखणो ही हो यार। तो बैद जी अब? अब के, आ दवाई ले जा, दो दो ढकना ले ले, 2-3 लेटरिन लागसी, एकदम सही जीसी। पेट साफ है तो हर रोग साफ है, हर रोग पेट हूं पैदा हुवे है। ये दवाई ले ले। आहा, कढ़ी निकल जी नी बा? हाँ, निकल जी, तू चिंता मत करे। ठीक है डॉक्टर साहब, धन्यवाद। पीसा नी, थोड़ा सा अटका लिया, बाद में देस्यूं। हाँ, ठीक है, तू जा। अच्छा डॉक्टर साहब, धन्यवाद सर। हैं, मेडिकल को मूल मंत्र वही है कि पेट साफ तो हर रोग साफ। अब जे कोई पेशेंट आवे नी, तो बिने पेट साफ होणे दवाई दे दे, पेट साफ होते ही सारा रोग आप ही मिट जी। ले श्यामला, तू तो काम सीख लियो। बैद जी। हाँ। ठीक है, मैं चालूं अब। अरे जावे किने, काम कोनी सीखे के? अरे, अरे, सीख लियो बैद जी, आडो आसी नी, तो इतो ही घणो ही है, ठीक है? ठीक है, तो जा, मेरो ही लारो छूटे, सीखे काम। ओ रे, ओ रे, वो तो को जोड़ गो गयो। अरे लू लागी। अरे के बतावां, अब तो कोई बैदड़े कन जाणो पड़सी। अरे बैदड़े कन गए बिना नाको को लागे नी। अरे श्यामला, ओ श्यामला, अरे। हाँ बापू। के हुयो? अरे होण ने के है, श्यामला लू लागी, अर दस्त और लागे, कोई बैदड़े ले जाके दिखाड़े। ओहो। अरे बापू, इतनी सी बात खातर बैदड़े कन जाणे की जरूरत है? थारो इसो इलाज तो मैं हाथों हाथ कर दूं हूँ। तू कर दे। हाँ, देखो मैं काम सीखे है बैद जी पा। ल्यो, आ दवाई। फटाफट है नी, दो ढकना पी ल्यो, एकदम बारा पड़ंग हो ज्यो। ए, ल्यो। अरे, क्यांगी दवाई दे श्यामला, तू मेरो नाको ना पा दे ना। अरे नाको पे करे बापू, आ दवाई लेते थे तो माखी बण ज्यो माखी, बस नाशा बंद कर पीजो। अब सोचो कई ताळ जो दवाई असर करे। अरे, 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 के हो रहो? अरे, पेट के मां गुड़ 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 करे, बंगुड़िया से के उठे रे? अरे, कोई नाड़ी करनी पड़सी। अरे, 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 अरे। अरे, अरे, श्यामला के बाळ दियो रे, के दे दियो रे? अरे, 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 ओ, अरे, ओ, अरे, पाछो जू। अरे, ओ केड़ नो गयो। अरे, श्यामला। अरे, के ठा के बाळे है। के दिए। ओ रे। अरे, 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 अरे। ये तो खजो खेल हो गयो। हरामखोर। अरे, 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 अरे बाप रे। अरे, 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 अरे। ओ रे, अरे, उठ जाए कोनी। अरे, अरे श्यामला, के बाळ दियो रे। अरे, अरे माजी, अरे श्यामला, अरे, अरे, अरे श्यामला, अरे कठे बड़ गयो? अरे हाँ बापू, के हुयो? अरे के बाळ्यो श्यामला, के दियो थे? अरे मार दिया मने तो। अरे देर बापू, थाने के मैं गोडा दियो? बैद जी मने कह्यो के बेटा सारी बीमारी हुवे नी, जिकी पेट हूं ई हुवे, पेट साफ तो सारी बीमारी साफ। ई खातर थारो पेट एकदम साफ हो जाए, ई खातर मैं थाने दस्त लागणे की दवाई दी हो बापू। हैं? अरे तो हरामखोर, दस्त तो लू लागी जिको मने इयां ही घणा ही लागा। और थे और बाळी है, दस्त लागणे की दवाई देने के। अरे बापू, मैं तो बैद जी कह्यो, बापू, बैद जी कह्यो। अरे बापू, मैं तो बैद जी कह्यो। कौन है बैद जी? अरे, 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 तू रुक अठे रही। के बापू? तू आगे करूं हिसाब। अरे, अरे, अरे।